आज 1 मई मजदूर दिवस के रूप में हम सब मन मिलकर एला बोरे बासी दिवस के रूप में मनाथन। हमर मुख्यमंत्री भूपेश बघेल जी ये परंपरा ला शुरू करे रहिस हे और ये परंपरा आज चलत आत हे। आज के दिन हम सब्बो कांग्रेस के संगवारी मन मिलके हम बासी खान, अब्बड़ मिठाथे संगवारी छत्तीसगढ़ के बासी हा, यही हमर मथुरा, यही हमर काशी आय। आज 1 मई मजदूर दिवस के अवसर में हमर छत्तीसगढ़ में एला बोरे बासी दिवस के रूप में मनाथन। अउ हमर पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल जी ह बोरे बासी खाए बर एक परंपरा, छत्तीसगढ़ के परंपरा हरे, तेला चालू करे रहिस हे। उही परंपरा के निर्वहन करत हुए हमन आज महापौर निवास में बोरे बासी हमन खा हन और निश्चित रूप से हमन श्रमिक मन के सम्मान करत हन और ओकर अन्न ग्रहण करके सभी झन मन समानता के एक संदेश देवत हन।